असि चार धाम की यात्रा वास्ते जा रहे हैं तो साढ़े पीछे तुम देख सकते हो रजिस्ट्रेशन करवाई हुई है तो साढ़े पिछले मुलाजमे मौजूद है सर ये कौन सी जगह पर ये तो हीना ही है उत्तरकाशी का जो वो है क्षेत्र है और हीना में हम इस समय है तो यहाँ पे जो भी नीचे से यात्री आ रहे हैं उनका वेरीफिकेशन हो रहा है यहाँ वेरीफाई होता है जो रजिस्ट्रेशन है और पुलिस का जो है यहाँ जो काम है ये कि मतलब इनको जानकारी देना है आगे और सभी गाड़ियों के यात्रियों का यहाँ रजिस्ट्रेशन चेक कर रहे हैं कि है कि नहीं है जिनका नहीं है उनको यहाँ पे जो है रजिस्ट्रेशन करवा के भेज तो रहे हैं कर सकते हैं हाँ हाँ यहाँ यहाँ से भी हो सकता है जो नहीं करवा के आ रहे हैं और बाकी हम लोग जो है सभी को ये बता रहे हैं कि आगे ठंड है और थोड़ा अपने हल्का गर्म कपड़े अपने साथ रखें और कैंप है यहाँ मेडि, मेडिकल कैंप है तो उस पर चेकअप करवा के ही भेज रहे हैं आगे सर ये बताइए जैसे आपने जो सरकारी कैंप लगा हुआ है डॉक्टर साहब की है जो आप मेडिकल जो पेशेंट यात्री जा, आता है वो अपना मेडिकल करवा के आता है क्या ये वो उनका जो बेलड है यही होगा आगे के लिए हाँ जी आगे के लिए हाँ नहीं जिसको ज़्यादा दिक्कत है तो उसको यहीं रोक दे रहे हैं कुछ समय के लिए जी जी। अगर वो ठीक है तभी वो हम उसको आगे जाने दे रहे हैं अगर उसको ज़्यादा दिक्कत है तो फिर तब तक वो यहाँ उसको जो है यहाँ रोक सर मेरा क्वेश्चन ये था जो मेडिकल घर से करवा के आता किसी भी डॉक्टर से करवा के आता क्या वो वैलिड है जहाँ जहाँ से ही चेक करवा के भेजेंगे यहाँ से यहाँ से चेक करके भेजेंगे क्योंकि हो सकता है रास्ते में नहीं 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 वो वो वैलिड है वो भी ऐसा नहीं है लेकिन अगर रास्ते में उसको और कोई प्रॉब्लम हो गई है ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ نیچے سے ਮੈਡੀਕਲ ਫਿੱਟ ਕਰਵਾ ਕੇ ਆਏ ਉਹ ਰਸਤੇ ਮੇਂ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਉਸ ਕੋ ਯਾਰ ਰੋਕ ਲੈ ਰਹੇ ਹੈ ਕੁਝ ਸਮੇਂ ਕੇ ਲਈ ਦਰਸ਼ਕ ਨੂੰ ਨੋਟ ਕਰ ਲੈਣਾ ਜਿਹੜੀ ਤੁਸੀਂ ਮੈਡੀਕਲ ਕਰਵਾ ਕੇ ਆਨੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਵੈਲਿਡ ਨਹੀਂ ਮੰਨਿਆ ਜਾਊਗਾ ਇੱਥੋਂ ਜਿਹੜਾ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਮੈਡੀਕਲ ਜਿਹੜਾ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਉਹੀ ਵੈਲਿਡ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਤੇ ਅਸੀਂ ਅਪੀਲ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਸਿਹਤ ਦੀ ਕਮਜਾਬੀ ਦੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਹੀ ਆ ਤਾਂ ਹੀ ਉਰੇ ਯਾਤਰਾ ਤੇ ਆਣ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਪੇਸ਼ੈਂਟ ਜਾਂ ਤੁਹਾਡੀ ਕੋਈ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਗ੍ਰਸਿਤ ਆ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਉਸ ਉਰੇ ਨਾਣ ਕਿਉਂਕਿ ਜੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਚੈਕਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਅਨਫਿਟ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉੱਪਰ ਨਹੀਂ ਜਾਣ ਦਿੱਤਾ ਜਾਏਗਾ ਜੀ ਸਰ ਤੇ ਸਰ ਜਿਹੜੇ ਸਰਦਾਲੂ ਆਉਂਦੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਹ ਆਈਏ ਸਵਾਗਤ ਹੈ ਸਭੀ ਦਾ ਯਾ ਉਤਰਾਖੰਡ ਮੈਂ ਆਪ ਲੋਕੋ ਦਾ ਸਵਾਗਤ ਹੈ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਵਿਵਸਥਾ ਹੈ ਐਸਾ ਨਹੀਂ ਹੈ पर्यटक विभाग विभाग लगा हुआ है सभी इसमें सबको है गाड़ी पे पास जाके जो है रजिस्ट्रेशन चेक कर रहे हैं कोई असुविधा बिल्कुल नहीं होगी किसी को भी और आप आइए हमारे उच्च अधिकारियों के कप्तान साहब वगैरह आते रहते हैं यहाँ पे उनके निर्देशों पे हम जो है प्रॉपर काम कर रहे हैं सभी किसी को कोई भी मतलब यहाँ परेशानी नहीं होगी लेकिन आप लोगों को यही मैसेज है कि आइए आप स्वागत है आपका उत्तराखंड में ਥੈਂਕ ਯੂ ਜਿ세 ਆਪਣੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਔਰ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਨਹੀਂ ਆਈ ਹੈ ਔਰ ਵਿਚ ਵਿਚ ਜਿਵੇਂ ਚੈਕਿੰਗ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਉਪਰਾਲਾ ਸਰਕਾਰ ਦਾ ਸੀ ਕਹਾਂਗੇ ਕਿਉਂਕਿ ਜੇ ਕਿਸੇ ਵੀ ਬੰਦੇ ਨੂੰ ਪੇਸ਼ੈਂਟ ਨੂੰ कोई प्रॉब्लम हैगी ऊपर चले जाता है ऑक्सीजन की प्रॉब्लम हैगी है जहाँ सर्दी की हैगी जिम्मे जमनोत्री जी तो यात्रा में यहाँ पे आया चार्ड उत्तराखंड सरकार ने व्यवस्था की है कि जो पचपन साल से ऊपर के यात्री यात्रा कर रहे हैं उनको अगर को बीपी कोई बी पी या ब्लड प्रेशर वगैरह कोई प्रॉब्लम है तो उनको अपना हेल्थ चेकअप कर है ताकि यात्रा में आगे कोई दिक्कत नहीं जी सर ड्राइवर के लिए अनिवार्य है मतलब जो भी ड्राइवर है उनको सब अनिवार्य है ਤੋ ਦਰਸ਼ਕ ਨੋਟ ਕਰ ਲੈਣ ਤੇ ਜੇ ਜੋ ਮੈਡੀਕਲ ਉਹਨੇ ਸਰਕਾਰ ਕੀ ਤਰਫ ਜ ਲਗਾਇਆ ਗਿਆ ਤੋ ਡਰਾਈਵਰ ਕੋ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿ ਕਿਸ ਕੀ ਉਮਰ 50 ਸੇ ਜਾਂ 55 ਕੇ ਸਾਲ ਸੇ ਉਪਰ ਹੈ ਉਨ ਕੋ ਵੀ ਉਹ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜਨ ਕਿ ਜੋ ਡੀਪੀ ਵਗੈਰਾ ਹੈ ਜੋ ਪੂਰਾ ਚੈੱਕ ਅਪ ਹੈ ਉਹ ਕਰਵਾ ਕੇ ਹੀ ਜਾਏ ਉਪਰ ਅਸਾਸ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਜੇ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦ ਨੂੰ ਸਾਹ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਜਾਂ ਹੱਡ ਦੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਆਪਣਾ ਫਿੱਟ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੀ ਆਵੇ ਜੇ ਰਨਿੰਗ ਉਹ ਕਰਕੇ ਆਉਂਗੇ ਜਦੋਂ 15-20 ਦਿਨ ਦੀ ਰਨਿੰਗ ਜੇ ਕਰਕੇ ਆਉਂਦੇ ਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨਹੀਂ ਆਉਗੀ ਅੱਜ ਜਿਹੜੀ ਕੈਮਰਾਮੈਨ ਅਮਨਦੀਪ ਸਿੰਘ ਦੇ ਨਾਲ ਜੀ ਸਟਾਰ ਟੀਮ ਦੇ ਕਿਰਪਾ ਸਿੰਘ ਲੋਗਰ